জয় মা, জয় বালাজি বাবা, জয় বাগেশ্বর বাবা, জয় সন্ন্যাসী বাবা, জয় সেনাপতি বাবা, জয় বাবা। জয় এনে ওমা এনে এক ওপরে ওপরে রাখ বাবা। দিয়া আমি করবো না এ বাবা, এখানে আসো না। জয় বাবা বলে না, ধরার মহাদেব, জয় শিব শম্ভু, শিব শম্ভু, শিব শম্ভু, জয় বালাজি বাবা, জয় বাগেশ্বর বাবা। বাথরুম এটা না ভেতরে, তুমি বাইরে করে নাও না, অসুবিধা কি আছে? বাদিকে চলে যাও, বাইরে করে। এখন গা গুলাচ্ছে, ঠান্ডা লাগছে? কোনোদিন সকালে গেছিল মা ফ্যানটা অফ করে দে, দেখো একটু অফ করে দে। দেখতে পাস স্বপ্নে, স্বপ্নে মরা মানুষ দেখি। হ্যাঁ আমি অনেক দেখি, আমি সব দেখি। আমার দিদাকে মেয়েটা দেখি, ছোট দিদাকে দেখি, তোকে দেখছে? দেখি, আমার মাসিমণিকে তোকে দেখার আগে তো আমাকে দেখবে। তোর ওপরে কি রাগ আছে? কারো ফটো নেই, শুধু দাদার আমাকে নিয়ে ফটো আছে একটা। কোন দাদা? আমার কাকা। আচ্ছা, আমার দিকে তাকাবি। অনেক দিন ধরে- কোন সময় সবসময় মনে হয় তার কথা বেশি। না এটা কিসের বন্ধন? পছন্দ হয় মাকে না বাবার সঙ্গে বেশি ঝগড়া হয়, কার সঙ্গে ঝগড়া হয় বেশি, বাড়িতে রাগ হয় কার উপরে বেশি? মায়ের সোনার সাথে সাথে চলছে কুম্ভ রাশি। কুম্ভ রাশি। কিছু রাশি গ্রহ কিছুই কাজ করে না যখন খারাপ কিছু থাকে, বুঝেছিস? আমি ঠাকুমার তো সাথে ভাল লাগে না দিদাকে দেখতে? হ্যাঁ। দিদাকে খুব ভাল লাগতো না? খুব ভালোবাসতো? না সেরকম না। চোখ বন্ধ করবি, ঠিক আছে? শরীর হালকা রাখবি। বাবা দুটো হাত দুদিকে দে, বাবা হাতটা এই জায়গাতে রাখো, হ্যাঁ? দুটো হাত দুদিকে, শরীর হালকা রাখবি। শরীরকে শরীরের উপর ছেড়ে দাও, ঠিক আছে? শরীরে ডাক চোখ খুলবি না, সব সম্পূর্ণ বন্ধ রাখবি দুজনেই, ঠিক আছে? জিনিস আছে এক্ষুনি বেরিয়ে যাবে সব, ঠিক আছে? ওর হাত বাবা ভোলেনাথ, এসে গেছে। बाबा भोलेनाथ, बालाजी बाबा, बागेश्वर बाबा, बाबा लेके आओ, पूरे लेके आओ, झटका मार के खेल के खोल के लेके आओ, ऊपर करो, एकदम ऊपर करो, लेके आओ, ऊपर मस्तक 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 लेके आओ, ऊपर झटका मार के लेके आओ बाबा, तुले लेके आओ, एकदम मस्तक खेल के खोल के लेके आओ, मस्तक पे बाबा लेके आओ, इनको भी लेके आओ, ऊपर करो, पूरा लेके आओ, ऊपर पूरा लेके आओ बाबा, घर में उड़ के जाओ बाबा, घर में जो भी अभी खोला हुआ प्रेत घूम रहा है बाबा, सबको एक साथ पकड़ के लेके आओ, मस्तक पे लेके आओ, दोनों के एक साथ लेके आओ, खेल के खोल के लेके आओ बाबा, लेके आओ। ओम ह्रीं कलिगणम, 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 ओम मनुमतन, ओम मनुमतन, ओम मनुमतन, ओम मनुमतन, ओम मनुमतन, ओम बागेश्वराय बिरबिरम पट सा तारा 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 जय माता तारा, जय तारा, जय बम जय तारा। ओम ह्रीं कलिगणम, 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 এসে গেছে। ओम ह्रीं कलिगणम, ओम ह्रीं कलिगणम, ओम मनुमतन, ओम बागेश्वर बिरबिरम पट सा राम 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 बिस्मिल्लाह। बाबा लेके आओ, अल्लाहू अकबर, लेके आओ बाबा, लेके आओ, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो बाबा, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो बाबा, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो। ओम ह्रीं कलिगणम, ओम ह्रीं कलिगणम, राम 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 जय राम सीताराम, जय राम सीताराम। बाबा गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो बाबा, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो बाबा, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो।
ओंग्रिंग कालिका बाबा गले पे फांस लगाओ पिच को तरफ खींचो लेके जाओ बाबा मोक्षधाम गमन करो बिस्मिल्लाह रहमान रहीम रहमतुल्लाह बरकत या साबिर हक साबिर मेरे बाबा लेके जाओ गले पे फांस लगाओ बिस्मिल्लाह से निवेदन है बाबा गले पे फांस लगाओ पिच को तरफ खींचो गले पे फांस लगाओ पिच को तरफ खींचो ओंग्रिंग कालिका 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 ओंगा मनोतन ओंगाम बागेश्वरी बिरबिरम पाठशाला तारा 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 जय माता तारा जय जय तारा जय बम जय तारा ओंग्रिंग कालिका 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 ओंग्रिंग